शिदार्थकोट में इरिगेशन मुलाज़िमनि पारां मुतालबनि जी मनता लाइ एतिजाजी मुज़ाहिरो करे धरणो वियो इरीगेशन यूनियन अॻुवाणी रहीमदा जमाली मोहम्मद पनाह बरोही अब्दुल फताह मरखंड जी अॻुवाणी में कोटुमोटु चौक ते एतिजाजी मुज़ाहिरो करे धरणो हुयो मुज़े दौरान मुलाज़िमनि मीडिया सां ॻाल्हाईंदे जो तो फोती कोटा ते अमल न थियण सबबु फौती मुलाज़िमनि जो औलाद सख़्तु परेशान आहे उन्हनि मुतालबो कंदे कोटा ते अमल करे सघनि औलादनि रोज़गार